घणो घणो धर्म हुई मने। जल्दी झाड़ू पोछा करो। हाँ मम्मी जी, बस झाड़ू पोछा ही लगा रही हूँ। अबार झाड़ू लगा पोछो लगा दूँ, बाकी सब होगा। भगवान का कमरा में लगा दियो, बठे थे पूजा कर लो। जी तू है। पूजा करो लुगायां, इदक मासो चाले। इदक मासा में पूजा पाठ को घणो धर्म हुए भाई, मैं तो बेजे ही पूजा करूं। बीनणी, अब थां काई बळे है? थोड़ी मारी चाय बणा द्यो ने। हे भगवान, आ डोकरी तो कदी सावळ भगवान की पूजा ही कोन करबा दे बैठ। कणे चाय घालो, कणे पाणी घालो, कणे रोटी घालो, सारो दिन थाका कामां में लाग्योड़ा रेवां बस कोनी। ओ, वा की कोनी, चाय पछे घाल दीजो, थोड़ो पाणी तो घाल दो, तिस लगी है। थोड़ी देर पाणी नी पीवो ने तो मरो कोनी, हैं? मारी पूजा ने खराब मत करो, हैं? थे हाल तक नहाया ही कोनी हो सुबह हूँ, और मैं नहाई धोई हूँ, मारे कने आर मन अपवित्र मत करो, हैं? इदक मासो चाले, पूजा करवा दो मन तो मारी, आगे ही रहो मारू। राम, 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 सगळी पूजा खराब कर दी मारी। दादी सासू जी, लाओ, मन देवो गिलास, मैं थाके चाय और पाणी दोनों लेर आऊं, थे बैठो। लो, थे बैठो, मैं अबार लेर आऊं। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हे भगवान, इदक मासो नहाऊं, रोज थाकी पूजा करूं, बैठ थाका भजन करूं, तुलसी जी में जल चढ़ाऊं, घणी पूजा करूं भगवान, मने तो घणी सारी धन माया दीजो, घणी सारी लिछमी दीजो, घणो ही अन्न धन दीजो मारा बेटा ने, मारा धणी ने, मारे घर ने न्याल कर दीजो भगवान। और इदक मासा में व्रत राख्यो हूँ थाको पूरो, इदक मासे अन्न कोनी खाऊं, बस खाली फ्रूट दूध ही खाऊं और काई कोनी खाऊं। हाँ, जय हो, जय हो। अरे बीनणी, ओ बीनणी। हाँ, थे बुलाया मम्मी जी? अरे बीनणी, मैं इदक मासा को बरत राखूं है, इदक मासा में अन्न कोनी खाऊं मैं, है, भगवान की भक्ति करे जणा अन्न नी खाणो। तो इयां करो, मारे वास्ते तो एक गिलास बढ़िया दूध और फ्रूट लेर आजो, जो मैं बारे बैठूं वो ही खाऊं। जो सुबह को भूख तो लागी है मने, मैं की खायो कोनी, पूजा पाठ में लाग्योड़ी हूँ उठी जणे की। तो लियाओ मारे वास्ते जल्दी सी, है ना? हाँ, ए राम जी। ठीक है मम्मी जी, मैं लेर आऊं थाके। हैं, इदक मासो नहा अर पछे बढ़िया तीरथ करबा ने जाऊं, हैं? हाँ, केऊं चिंटू पापा ने टिकट बनवा द्यो, मैं तुम्हारे बढ़िया तीरथ कर आऊं। लो मम्मी जी, ये फ्रूट और ये दूध। आम ही काट लाया के खाली, सेव और केला और बे क्यों कोनी लेर आया? बे ही लेर आणो पछे। मम्मी जी, बे अबार काट लियाऊं, हाल काट्या कोनी, ई वास्ते ही लियाई। और दूध खाली इयां ही लाया, इक मायने ड्राई फ्रूट कोनी घाल्या है? इयां करजो, आज ने अबार ही भिजो द्यो बिदाम और काजू सगळा। शाम का मारे तो ड्राई फ्रूट आलो दूध बना दीजो। भाई, मैं इदक मासो नहाऊं, अन्न कोनी खाऊं, कमजोरी आ जाई ना शरीर का मायने, हैं? अबार भिजो दूं, शाम का थाके दूध में पीस दूं। भिजा दीजो, हाँ। मीठो थोड़ो कम करियो दूध, चीनी बत्ती घालनी थोड़ी। गेट बाजे, जार देखो ने, खोलो ने, कुण आयो है? अठे ऊबा ऊबा मारो मुंडो काई देखो? निजर लगाओ की मारे? मैं देखूं। कुण आयो है? जावे जठे ऊब जा बाई दरावणा ढीली ढक्कन। मम्मी जी, वो कोई भिखारी आयो है, रोटी मांग रियो है, केवे के मैं भूखो हूँ। हाँ, भूख लागी है जको, मैं काई करां, भूख लागी है तो। बिन कह दे, आगला घर जार मांग, अठे कोनी मांगणो। मम्मी जी, अधिक मास चाल रियो है तो दो रोटी और सब्जी घाल दे दूं बिने। अठे काई धर्मशाला खोल रखी है की जको रोटी सब्जी दे दूं भिखारी ने, हैं? धर्मशाला खोल रखी है की? कोनी देणी, मना कर द्यो, के तो बनाई कोनी हाल रोटी, जा। मम्मी जी, वो भूखो है, ई वास्ते। इयां भिखारियां ने रोटियां दे देर धपावो ने, जण थोड़ा दिन आपां ही भूखा मरां, समझ्या? जार चुपचाप कह दो कोनी, समझ गया ना एक बार? मम्मी जी, लागे थांकी आवाज सुणीजगी बिने, गयो परो बो तो, मैं काम करूं। अजी चिंटू बना मम्मी। आ तो भाभी सा की आवाज है बे। भाई डरावणा, कठूं आई है बार। ओ चिंटू बना मम्मी। आओ भाभी सा, आओ। अठीने बैठा हो की? आओ, आओ, बैठो भाभी सा, बैठो। अजी बाळिया, थांके तो घर के मायने झाड़ू पोछा ही हुगा दिखे है। भाई, म्हाके तो घरे हाल तक बीनणियां का चाय पाणी नी हुयोड़ा है, थांके तो देखो झाड़ू पोछा सब हुगा। बेजा फुर्ती आली है भाई, थांके बीनणी है, कठे रसोई में है की, बेजा फुर्ती आली है। बीनणी फुर्ती आली कोनी भाभी सा, बीनणी की फुर्ती आली कोनी, ओ तो मैं फुर्ती आली हूँ। हाँ, काई है कि मैं इदक मासो नहाऊं पछे है। ओ, इदक मासो नहाओ? मैं इदक मासो नहाऊं पछे है, जको भाई बेगी उठ पूजा पाठ करूं मैं तो, हाँ, पूजा पाठ करूं जणे मैं केवूं बीनणी ने भाई जल्दी जल्दी झाड़ू पोछा कर, बासी घर में तो कियां पूजा पाठ करूं, हैं? तुलसी जी ने जल चढ़ाऊं और ही करूं, जो मैं कराऊं जल्दी जल्दी झाड़ू पोछा। बीनणी में तो के फुर्ती कोनी भाभी सा हो। हैं, पूजा पाठ सब करो। भाई, जण थाने तो बेजा धर्म हुई। के अधिक मास के मायने पूजा पाठ को धर्म बेजा ही हुए, थाने तो बेजा धर्म हुई जणे। हाँ, तो धर्म तो हुई तो भाई भाभी सा, थाने ध्यान ही है, इदक मास तो चाले है, अधिक मास चाले है, ईंके मायने तो जितनी पूजा पाठ करां बित्तो ही धर्म हुए। और मैं तो अन्न ही कोनी खाऊं भाभी सा, इदक मासो नहाऊं जको, मैं तो केवूं, मैं तो अन्न ही कोनी खाऊं। हाँ। लियो थे, काई बात करो भाई, जण तो थे बेजा करो है भाई, थांके जित्ता धर्मात्मा मैं तो कोनी भाई, ओ सांची में ही। बस खाली दूध और फ्रूट कोई ले लियो एक दो बस, और काई कोनी खाऊं मैं तो। अरे बीनणी, थोड़ी खिचड़ी बनवा दो, रोटी खाईजे कोनी। भाई भाभी सा ओ, म्हाने तो आ डोकरी तळ लिया काठा ई। अरे माजी चुपचाप बैठा रेवो ने, सारो दिन काई खाऊं खाऊं करो। सासवां तो सगळां की इसी तळे भाई ओ, हैं, राम जी घर जा परे तो सुधर जा ने, पर राम जी घर ही ठोड़ कोनी है तो। कणे खिचड़ी बना दो, कणे चाय बना दो, मैं तो काठा तंग होगा भाई भाभी सा ओ। पूजा पाठ ही कोनी करबा देते तो क्यों इयां। पतो कोनी मम्मी जी कियान को अधिक मास नहा रिया है, हैं? ना तो कोई दान करे, ना कोई धर्म करे और ना ही कोई ढंग को बात करे। बस जब देखो जब चिड़चिड़ चिड़चिड़ करता रही और मैं इदक मासो नहाऊं, इदक मासो नहाऊं। वृद्धाश्रम में काढ दो नागी, आजकल तो सगळा बठे ही भेजे, थे ही भेज दो। सही केवो थे, एक लक्षण है रिया ने तो यही करनो लागे मने तो, हैं भाई? काठा तळ लिया मने तो, खून पी गया डोकरी। पूजा पाठ में विघ्न पड़े हैं, जद को सुबह पूजा पाठ करबा ने जावे, मने आर के मने पाणी घालो, कणे के मने चाय घालो। अब एने पाणी पाऊं और चाय घाऊं, जण मैं पूजा पाठ कणे करूं, या बताओ, हैं? सारो दिन बस ई डोकरी के ऊपर चढ़ूका करबो करी। बताओ, हैं? इदक मासो चाले, मैं इदक मासो नहाऊं, पूजा पाठ करनो जरूरी है कोनी? सारो दिन काई एक माथा पर ऊबा रेवो बूजी, थोड़ा घणो पूजा पाठ करे। देखो थांकी बहू कित्ती है, नेम धर्म करे लाण, इतो इदक मासो नहावे, अन्न ही कोनी खावे है, खाली दूध माथे फ्रूट माथे रेमे लिए, थोड़ो घणो सारवल आराम करबा दो इने पूजा पाठ, काई सारो दिन माथो खावो है को, बोला बोला बैठा रहो मायने। हैं? अबार है ना बीनणी घाल दे रोटी सब्जी, कोई खीचड़ा खीचड़ी कोनी बनाई जा थांके वास्ते अलग उठे। जार मायने बैठ जाओ, घड़ी घड़ी उठ उठ बारे मत आया करो थे, हैं? एक तो थांका शरीर में ही बास आवे, अब गर्मी के मायने है, थे तो केवो ई नहावे कोई साफ रेवे तो है कोनी इत्ता जको बास आवे है कि बेजा घणी। अरे बात तो बीनणी कोनी बनानी, मैं तो यही कह दियो, अब मैं जाऊं। दादी सा। हाँ? थे बैठो, मैं थां खिचड़ी बणार ले आऊं बार, ठीक है? चिंता मत करो, थे तो भाई ओ पूजा पाठ करो है, थां तो बेजा धर्म हो जणे। भाई ओ चालूं मैं तो अबे है, मैं तो खुद ही मारी बीनणियां ने केवूं जार जल्दी जल्दी झाड़ू पोछा कर लियो, हैं, पछा आऊं। हाँ, ये आया की भाभी सा वा जणे, चालो, चालो, है। चाय बनाती पर अब काई चाय बनाऊं, बार तो पछ कणे बनाऊं, हाँ, चालो बोले। जरूरी कोनी चाय की, और कणे पी लिया, चालूं है। हाँ, ठीक है, और आजो पछ कणे है, हाँ। आई के बीच के मायने आम ही कोनी खाबा दिया पूरा। अरे चिंटू पापा, थे रोटी जीम ली की? घाली तो कोनी, कण जीमूं। काई? हाल तो बीनणी थाने रोटी कोनी पकड़ाई। रुको मैं केवूं। बीनणी, ओ बीनणी। कठीने गी है? ओ बीनणी। भगवान श्री कृष्ण कहते हैं कि जो जैसा कर्म करेगा वो वैसा ही फल पाएगा। ओ बीनणी। हरे कृष्णा हरे, ओ काई करो? हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। ओ बीनणी! मम्मी जी, पूजा कर री हूँ, डिस्टर्ब मत करो मने। अरे धिराणी, रोटियां बणा ली की? रोटियां घालो, थां सुसरा जी उडीके रोटी ने। अरे मम्मी जी, रोटियां बणाबा हूँ पुण्य थोड़ी मिले, पुण्य तो भगवान की पूजा करबा हूँ मिली मने। ई वास्ते मने पूजा करबा दो मम्मी जी। हाँ, मैं तो कोन बणाऊँ रोटियां, पूजा करूँ मैं तो। हरे कृष्णा, हरे कृष्णा। रोटियां बणाई कोनी हाल तक? रोटियां बणाई कोनी जणे रोटी केने खाए थांका सुसरा? बे तो रोटी ने उडीके कणे का, थे अठे बैठा बैठा काई माळा हाथ में ले ली रे, ए काई पूजा का ढोंग र पाखंड र अपंड करो अठे बैठा बैठा, हैं? रोटियां बणाओ ने घर का काम करो ने जार टाइम माथे। ए तो इदक मासो न्हार पूजा करे, सगळो पुण्य कमा लेवो, लेकिन मैं तो लारे रह जाऊं ना मम्मी जी, मैं तो इदक मासो न्हाई कोन री, तो मैं तो अधिक मास में भगवान की पूजा कर और सगळो पुण्य कमाऊं, मैं कोई रोटियां वोटियां कोन बणाऊं। ए यान का ढोंग करबा हूँ, पाखंड करबा हूँ, अने पुण्य कोनी मिल्या करे बीनणी सा, हैं? खाली माळा लेर बैठ जाओ और बीने इया, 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 इया घुमाबा हूँ, अने थे सोचो के माने पुण्य मिल जाए, माने भगवान मिल जाए, इन तो कोन मिलबा वाळा है। मम्मी जी, अधिक मास में पूजा करनो ही सब मोटो पुण्य को काम है, बाकी कुछ नहीं। मने पूजा करबा दो थे। अरे बीनणी, घर को काम करनो ही एक पुण्य को काम है, और सासू ससुरा की सेवा करनो तो सबू बड़ो पुण्य को काम है। अगर थे रोटी बणा थां सुसरा ने बार गरम गरम जिमाओ ने, तो बीको थाने बेजा ही पुण्य मिली। अगर थे ड्राई फ्रूट को बढ़िया दूध बणार मने गिलास भर पाओ ने सासू ने, तो थाने घणो ही पुण्य मिली। अब सुसरा जी ने रोटियां जिमाबा हूँ, थाके वास्ते फ्रूट दूध बणाबा हूँ, ऐसा वो मने पुण्य थोड़ी मिली मम्मी जी। नहीं, नहीं, मने पुण्य कमाबा दो मम्मी जी। माळा फेरबा दो मने तो। सासू ससुरा की सेवा करनो ई दुनिया को सबू बड़े पुण्य है। भगवान ही केवे सासू ससुरा की सेवा करो जो घणो ही पुण्य मिली थाने। थे तो माकी सेवा करया करो, बीमे ही मिल जाई थाने पुण्य। पूजा वूजा करबा की जरूरत कोनी थाने। अच्छा, जण थे तो कोन करो थाकी सासू की सेवा? हैं? थाका घर के मायने तो थाकी बूढ़ी लाचार बीमार सासू बैठी है, जकी हूँ ढंगू चालीजे कोनी, ढंगू उठीजे कोनी, ढंगू बैठीजे कोनी, थे तो कोन करो बेंकी सेवा। अरे सेवा तो छोड़ो मम्मी जी, थे तो दादी सासू जी हूँ ढंगू मुंडा हूँ बात भी कोनी करो। हैं? अगर मारो माळा फेरनो, भगवान की पूजा करनो ढोंग है, पाखंड है, तो थाको काई है पछे मम्मी जी? मारा सासू ससुरा का तो खुद का हाथ पग चाले, थे लोग खुद बणा ल्यो, खा ल्यो, घूमो फिरो, सब कुछ करो। थाकी सेवा नहीं करूँ तो मने तो फेर भी पाप कोन लागे, पर थाकी सासू तो बूढ़ी हो चुकी है मम्मी जी, बे हूँ तो खुद ना रोटी बणाईजे ना खाईजे, और बे के साथ थे तो इतो गलत व्यवहार कर रहा हो, तो थाने पुण्य किया मिली मम्मी जी? मैं तो इदक मासो न्हायो हूँ बीनणी है, मैं तो इदक मासो न्हाऊँ, तीरथ करूँ, तीरथ हूँ पुण्य मिल जाई मने तो। मम्मी जी, सिर्फ माळा फेरबा हूँ, भगवान के सामने बैठ राम राम करबा हूँ, तुलसी जी में जल चढ़ाबा हूँ, या फिर सिर्फ मंदिर जार आबा हूँ ज्ञान कोनी आया करे। सच बात तो आ है कि अगर थाका घर के मायने कोई इयान को बूढ़ो बुजुर्ग बैठो है, जको परबस होयोड़ो है, जका हूँ चालीजे कोनी, जको खुद की रोटी बणार खुद खा कोनी सके, जको उठ कोनी सके, जको बेबस है, लाचार है, बीकी सेवा करनो ही ई दुनिया को सब हूँ बड़ो तीरथ है मम्मी जी। जका बुजुर्ग इयान का हो चुक्या है कि बे हाथ उठावे तो बेका हाथ भी कांपे। जका बुजुर्ग इयान का हो चुक्या है कि बे बोले तो बेकी जबान लड़खड़ावे। जका बुजुर्ग इयान का हो चुक्या है, जका चाले तो बेकी कमर झुक जावे। बे बुजुर्गा ने राजी राखणो, बेने आदर देणो, मान सम्मान देणो ही ई दुनिया को सबू बड़ो अधिक मास है, वो ही पुरुषोत्तम मास है। लेकिन लोग काई करे, बेबस लाचार बुजुर्गां हूँ तो सीधे मुंडे बोले ही कोनी, बेने तो की पूछे ही कोनी, और पछे जावे तीरथ करबा ने। मैं बटे तीरथ कर आया, मैं चार धाम कर आया, और मैं बटे न्हार आया। अरे थे तीरथ करो जकी तो बढ़िया बात है, पर घर का लाचार बेबस परबस होयोड़ा बुजुर्गां हूँ भी कदी सीधे मुंडे बात कर लिया करो, वो भी एक तीरथ ही है। मैं तो थाने ओई समझाबो चावे ही कि थे बात बात पर जको दादी सासू जी को अपमान करो हो, बेने बात बात पर लताड़ो हो, झड़काओ हो, आ चीज चोखी कोनी है मम्मी जी। थाकी ई चीज की वजह हूँ थाने ना तो ये अधिक मास को फल मिलेलो, ना ही कोई पूजा पाठ को मिलेलो और ना ही तुलसी जी में जल चढ़ाबा को मिलेलो। बाकी थे पूजा करो, व्रत करो, माळा फेरो, मने बीहूँ कोई एतराज कोनी मम्मी जी। मैं तो बणाऊँ रोटी, मैं तो रोटी बणाऊँ, मारो तो फर्ज है, मैं तो कर देऊँ। पोता की बीनणी। तो थोड़ी चाय घाल देवो की, पीबा की मन में आयगी। हाँ दादी सासू जी। बीनणी, थे रुको अम्मा जी, मैं बणार लाऊं थाके चाय। थे सही कियो बीनणी, अगर घर का लाचार बेबस बुजुर्गा ने छोड़ ए पछे भलाई तीरथ करा ने तो बेको भी फल कोन मिले। ए पराये बस होयोड़ा बुजुर्गा की सेवा ही ई दुनिया को सबू बड़ो तीरथ है। एकी सेवा ही ई दुनिया को सबू बड़ो अधिक मास है। अम्मा जी, मैं लेर आऊं थाके चाय, थे बैठो।